चैनल को सब्सक्राइब करिए और बेल का आइकन दबाना ना भूलिए। आइए कहानी शुरू होता है अब। संडे के सुनो हमार भूख बिया गाड़ी, संग ही में पापा औरी मम्मी जाते बाड़ी। जाता नहीं बोल बम का चाही बता द। हाँ बड़ा मशहूर होला उहुआ के संखा पोला, और का बताइए सनम का चाही आवो बता दो। जाता नहीं तो ले आएम, पता ना फिर कब जाएम कब ना। बोल बम के सीजन बा, जाएम तो किन ले आएम उन्हीं से। अरे चूड़ी हरी हरा काले हरे समारा का, आ पहिरी के नाचब छमा छम। हाँ बोल बम चूड़ी हरी हरा का ले हेरे समारा का, पहिरी के नाचब छमा छम। हाँ बोल बम सुन तनी जातानी तो चूड़ी ले आएम हमरा खातिर हरिहर हरिहर, पहिर के छमा छम नाचेम सावन में। ले हम सारे लोग लेके अपना अपना पत्नी खातिर। आओ आओ नापी दे लेके आएम, नापी देबू तब न लेके आएम, न तो कहाँ से लेके आएम। ओ ते ई का कर रहा है रे? सावन में सब भस्ट करिहसन का पूजा पाठ, लागत पूजा पाठ भस्ट करिहसन। चल तनी ये लोग के सावनों में नहीं खसन मानती, देखो तनी भोले बाबा के नाराज करिहसन। पूजा पाठ करे के चाहिए तो यहाँ आके लिपास्टिक करत ताड़सन। का ये भाई का लिपास्टिक करत ताड़? अरे चुप रह मर्दे, हम बोल बम जातनी वे पूछत रहनी है धनिया से ये कुछ चाही का। बोल बम से कहबू तो ले आए, तू मने का समझ ले हो? अरे ना मर्दी, हम कहीं की कौन और हुआ सन लिपास्टिक करत ताड़सन। अच्छा भाभी खातिर हरिहर चूड़ी ले आवे के पूछत रह का? ऐसे कि बोल बम में चूड़िए न हरिहर का एक घड़ी चलल बा। अरे गाना गावत ताड़सन कि संडे के बुक बिया गाड़ी, संगी में पापा और मम्मी जाते बाड़ी। तो भाभी का कहली ह? सुनी का कहनी, हम जातानी रउआ लोगिन अपने में बतिया ली लोगिन, जाए के होई तब ले आएम चूड़ी हरिहर का। अरे भाभी तो खिसिया के भाग गईली हो। अब बोल बम जइह तो याद पार्क ले अइह, न तो बहुत दिक्कत हो जाई। सावन के बात बा, आ सावन में बानू मेहरारू बड़ा रुसियाली सन, कबो हरिहर साड़ी खातिर तो कबो हरिहर चूड़ी खातिर। ए भाया अब गड़िए में बोल बम जइब का भाभियों के ना? भाभी के मत लेके जइह, बोल बम में बड़ा धक्का धुकी होला, कौन ठीक बा। चूड़ी के चक्कर में कोनो पूरी मत खा जाए तहार, न तो बड़ा प्रॉब्लम हो जाई या भाई, बहुत प्रॉब्लम हो जाई। अच्छा चल तेहू बोल बम चली है तो कहिए हमरा से, हमहू चलेम बोल बम। ऐसे कि हमरो मेहरारू बिया नु, कबो कहेले चूड़ी हरिहर का तो कबो सूट हरिहर का, तो कहले बाबा के बगीचा में नाचम छमा छम। ठीक बा भाई चल तनी हम। चूड़ी हरिहर का तो बवाल मचा देले बा हो भाई, सफा का कहला में बा।